बागान छोड़ के तोहरे मन बाहरा जगह कमाई के ले जाता। बागाने 280 टका हाजरा देते, इतना मजा फैसिलिटी था के तोहरे मन जाता दूसरा जगह काम करे के लिए विदेश है। बागाने कितना मजा, छाता, तिरपाल, रेशन, घर दूरा अच्छा से बनाई देते कंपनी। और तोहरे मन के की लगी जे विदेश काम जाता है? और यहाँ 200 टका भी 280 टका हाजरा कर दिले। ए की बोले, ए बछर में 30 टका बढ़ा दिले। और तोहरे मन विदेश जाता काम करे के लिए। यहाँ की इनकम ना है तोहरे मन लागिन है, विदेश जाता कमाई के लिए। यहाँ की 280 टका में ना होते तोहरे मन लागिन। एकदम बुढ़बो कहारे तोहरे मन हो सही। सबसे पहले सबका के जोहार गाइस, किरको महातर, उम्मीद करना भले था। मैं लागो अजय मुंडा और आज के बात करबो कि तोहरे मन बागान छोड़ के वो दूसरा जगह विदेश में काम करे जाता। बागान में कितना मजा फैसिलिटी देते, इतना मजा मजा घर बनाए देते और रेशन, छाता, तिरपाल सब देते। और तोहरे मन जाता विदेश में काम करे के लिए। विदेश में की पाबा? और आसाम में থাকলে 280 টাকা हाजरा देते, इतना मजा फैसिलिटी है। घर दूरा छोड़ के तोहरे मन जाता विदेश है। विदेश में की पाबा तोहरे मन? तो এই बात মই নাই बोलत हूँ कि लाखुआ टी स्टेट के आदमी मन, लाखुआ टी स्टेट के आदमी मन बोलत है कि तोहरे मन विदेश केने काम जाता और बाहर जगह काम केने जाता, कि बागान में काम करा, बाहर जगह केने काम जाता। तो देखा गाइस, मैं एक बात कहबो तोहरे मन के। तो जितना कोई भी हमार आदिवासी भाई बहन मन, जितना कोई भी आहा कि मैंने तोहरे मन लगिन 280 टाका में की करे पारत है? तोहरे मन 280 टाका में এখন দিন দুনিয়া में 280 টাকা, 280 টাকা चाल करे दाम 50 টাকা, তোরা मन সবাই জানো লাই। और 280 টাকা में के करे से लगिन तो नहीं करत है। तो मैं बोले के चाहबो, जितना कोई भी, मैं একটা वीडियो स्क्रीनशॉट राखो, ওই ভিডিওটাকে তোহর মান सबसे ফার্স্ট देख लेबा, मैं काले बोलत हो এই बातটা। তার तोहरे मन के जी बोले का है, कमेंट बॉक्स में लिख के जाबा, ठीक है? तो मैं वीडियो स्क्रीन पे लगा देता हूँ, देख लेवा। কাল থেকে কেউ বাইরে কাম যাচ্ছে তো মার খাবি রাস্তায়। মোটা মাইকি সবাই বাগান যাবে। তো শুনলাই তোহরে মান কি বললে। তো सबसे पहला बात এটা হলে কি হাদের আদমি গিলা মানে মাইন্ডসেটটা ন থোড়া মানে যদি শিক্ষিত নাই থাকি ন, মাইন্ডসেটটা মানে থোড়া প্রবলেম আহে। তো কি বলে লাগে কাহা ওটা বলে গেলে না জানে। হাজার আদমি গিলা বহুত कोई है, जी मन जाए ওইটাই बोल के सोशल मीडिया में छोड़ दे। तो এখন अदर कास्ट का आदमी गिला যদি हमिनकर भाषा बुझ पाए तो वो मन बोले कि सच में एरा बुड़बक है। बागान में 280 টাকা হাজারা देते তো কে কাম করে? তোরা মানে নিজে বাতাবা তো কে কাম করে 280 টাকা में এখন? আর 280 টাকা में কি মিলে এখন জামানা में? তোরা मन तो सब कोई जानो लाई 280 টাকা में কি মিলেলা। আর এখন মানে হাদের বহুত कोई आदमी এরকম है कि মানে ওরা মাইন্ডসেটটা মানে उतना काम নাই করেল, মানে জি মন যায় হেটাই बोल दिल। और तो तोहरे मन मैं একটা बात कहबो, तोहरे मन जितना भी पारला वीडियो के शेयर कर देबा और অলপ सोच बुझ के बोलबा बात गिला, जे सोशल मीडिया में आजे बाजे बोल के छोड़े ना देबा। অলপ सोच बुझ के बोलबा, কেনে কি যদি এরকম আরো এক দুজন দেখি তো হরে মান भी सोची কি सोची, মানে তোরে মধ্যে জানালে কি শিখি। तो थोड़ा माने অলপ सोच बुझ के ने माने वीडियो गला अपलोड करबा। और जितना कोई भी हमार आदिवासी भाई बहन मन है, तो देखा সবে একতা হয়ে গেলে কোশিশ করা যে কি 280 টাকা में কি হতে এখন সে লাগিন তো विदेश काम जाए पड़त है, নহলে ना विदेश की दरकार पड़े है इतना आसाम छोड़ के विदेश जाए। मैं भी जाए हूँ विदेश, 2 बछर 3 बछर थाक के आए हूँ। मैं भी जाए विदेश, काले की 200 টাকা হাজারা देत रहे बागान में, ও সবনে মই বিদেশ গেলে। এখন 280 টাকা হলে তো মই কেনে গেল? অকল খাই গেলে হইলা ঘর में, আরো কোনোটাই নাই হইলা। কোনোটা কিনম বলকে सोचबे নাই, তার মানে তো সব कोई জানো লাই। তো অকল খাই গেলে হইলা, আরো उकर বাইরে কোনো নাই। तो जितना कोई भी बागान के आदमी मन है, और माने थोड़ा কথা গেলা লোক মানে নিজে লোক माइंड में सोच के, देख के, सोच बुझ लेबा कि पीछे की होबे, खानदर पीछे की होबे, माने थोड़ा सोच के देखबा, ठीक है? तो मैं इतना बोलबो कि वीडियोটা তোহরা মানে দেখলা, जितना पारा शेयर करबा और सब कोई एकता হয়ে গেলে कोशिश करा। 280 টাকা কি হতে, হাজারা নাই দেওয়া কারণ সে বিদেশ কাম যাই পড়তে, নহলে না বিদেশ নাই যায়, কেউ নাই যায়। যদি হিয়া আসাম में যদি হাজরা बढ़ाई दे তবে হলে তো কেউ নাই যায়। তোর মন তো জানো লাই একটা বস্তুকের দাম कितना है। তো এটাই बात লাগে गाइस। তো जितना পারাল ভিডিওটাকে শেয়ার করবা আর সবাই একতা হয়ে গেলে কোশিশ করবা। और এরকম আজে বাজে মানে ভিডিও গুলা পোস্ট নাই कर देबा, চলো सोच बुझ लेबा, যে একদম জিতি बोल के মানে পোস্ট নাই করবা। আর হান্দের सब कोई हांदर भाषा बुझ पाए। তো বুঝ পাই। গতিকে মানে আদমি গিলা কি বলে, সচ में বুড়বক है बोले नहीं जे कि 200 টাকা হাজরা में नो মই भी নাই করম। মই तो डायरेक्ट डायरेक्ट कहता तोरे मन के, মই तो নাই करम। আর तो जितना पर तोरे मन वीडियो के शेयर करबा और हर एक जन थिन शेयर कर देबा कि 200 টাকা হাজরা में तोरे मन लागिन पुसाइल যদি तोरे मन काम करा, अगर নাই पुसाइल तोरे मन जानल। तो विशेष के वीडियोटा मैं वो हाजरा के लागिन बनालो कि 280 টাকা हाजरा दिया, कारण हाजरा बढ़ावा क्यों नहीं जाए काम। ठीक है, सबाई के जोहार, नेक्स्ट वीडियो मिलम और चैनल में जिन नতুन से अगला चैनल सब्सक्राइब कर लेबा। ठीक है, जोहार।